नरसी जी ने ज्ञान देवे के नरसी जी, आपां री गाड़ी में तूंबा तूंबी घणा धर्योड़ा है, मोटियार तांई जगह नहीं है। ठट्टो कर मोटियार बैठ जावेला तो नरसी जी गाड़ी अठी थम जावेला। तूंबा तूंबी फोड़ेला और बांऊं लारे लारे म्हारी खोपड़ी फूट जावेली। नरसी जी महाराज के बात तो ठीक ही है, पण ठाकुर जी कवे नरसी जी कीं भी हो जाओ, पण मैं तो थारी गाड़ी में जाऊंला। नरसी जी के जाण ने पहचाण म्हारो कांई ठट्टो करे, म्हारे साथे जार करेलो कांई? ठाकुर जी कवे, मैं सुण्या के नरसी मेहतो अंजार नगर में नानी बाई रो मायरो भरण जावे। मैं तो उण मायरे में जाऊं। नानी बाई रो भात देखबा चालूंगो। अरे नानी बाई रो भात देखबा चालूंलो। अरे नानी बाई रो भात देखबा चालूंगो। अरे नानी बाई रो भात देखबा चालूंलो। पुण पावड़ो थाली माही घालूंगो। अरे पुण पावड़ो थाली रे मांयने घालूंलो। पुण पावड़ो थाली माही घालूंगो। अरे पुण पावड़ो रे थाली मांयने घालूंलो। दोय चार दिन चोखा चोखा जीमो जीमणवार। अरे रे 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 जीमो जीमणवार। गाड़ी में बैठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। गाड़ी में बैठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। श्री राधे, हरि बोल। अरे ताली बजा लो। दड़ीबा वाले ताली बजाने में बड़ी कंजूसी करते हैं। ना मड़े। ठाकुर जी कह रहे हैं ताली बजाएंगे तभी तो इनकी तालियों से ही आनंद आएगा, तभी तो ठाकुर जी की गाड़ी अंजार नगर पहुंचेगी ना। इसलिए नरसी जी महाराज की तरह हाथ उठा के ताली बजा के प्रेम से ताली सेवा करते हुए सभी भाई लोग भी ताली बजाएंगे मीठी मीठी तालियों के साथ। ठाकुर जी महाराज कवे, मैं तो नरसी मेहतो नानी बाई को मायरो भरण जावे, ऊमें जाऊं। नरसी जी महाराज कवे, भाया घणो लांबो बोलियो, पहले कह देवतो क्यों म्हाने खोटी करिया। आ बात अगर पहले कह देवतो तो म्हारी गाड़ी अंजार पहुंच जावती। हाँ, नरसी भाया तो ठाकुर जी ने कवे घणो मोड़ो बोलियो, हमें नहीं, मैं ही नरसी मेहतो और गाड़ी रे लारे जो पड़ियो ना, ओईज म्हारो मायरो। हमें तो नेचो, हमें तो राजी। अब भाया तू थारे घरे जा, घणो चोखो मिलियो थाने, राम राम राधे कृष्णा, तू थारो घरे जा भाया। ठाकुर जी कवे नरसी जी, देख तो लियो, पण मने तो मायरे में जावण रो कोड घणो लागे। मैं ही मायरे में जाऊं के म्हारो कीं बणे तो पूण पावलो थाली में मैं ही नेग रो पहियो तो घालूं। पूण पावला रो नाम सुण्यो ने ज्ञानदास जी रो माथो घूमियो। झट ज्ञानदास जी बोलिया, ओ नरसी जी, अठीने आओ, अठीने आओ। नरसी जी के हमें बोला बोला रहो नी। नरसी जी, काम री बात, अठीने आओ तो सही। हाँ। नरसी जी मोटियार ने नहीं हुणे, धीरे धीरे बोलिया। नरसी जी के म्हारे कान में कहो, कांई बात है? नरसी जी, ओ मोटियार तो मने काम रो लागे। कामरू की। अरे नरसी जी धीरे, मोटियार हुणे। हाँ, कामरू कीकर लागे? नरसी जी, कपड़ा लत्ता री जगह अब टोपियां लंगोटियां ले ली? बोला हाँ। बर्तन री जगह तूंबा तूंबी ले लिया? बोला हाँ। और माल मत्तो आपां घणो ही मोटो ले लियो? बोला हाँ। आपां भी तैयार हो गया? बोला हाँ। हमें जाता ही बा बूढ़ली ढोक री तिलक निकाल पइयो मांगी, बो तो लियो ही नहीं। नरसी जी, ओ मोटियारां पर पइया वालो काम कर दे। नेग री टेम आवे तो मोटियार ने लारूं खेंच दे, बोले मारे ही साथे जी, मारे ही हाथे। आपां रो नेग रो काम हो जाई और मोटियार राजी हो जावेला। आ बात तो ठीक ही कही। झट नरसी जी ठाकुर जी कने आवे। नरसी जी कवे, भाया, थारे पूण पावले री बात तो मारे एकदम जचगी, पण मारी गाड़ी री स्थिति बड़ी खराब है। एड़ो करे कि मारी गाड़ी तैयार हो जावे। ठाकुर जी कवे, नरसी जी, मैं जात रो खाती हूँ, खाती। 1 मिनट में थारी गाड़ी ने हवाई जहाज मैं बना दूं। और यान कह झट ठाकुर जी नरसी जी री गाड़ी माथे बैठ जावे और साफ सूरिया लारे बैठे, एक पासे नरसी जी और दूजे पासे ठाकुर जी गाड़ी में बैठ गाड़ी री रस्सी पकड़े और हमें ठाकुर जी गाड़ी ने आगे। हाँ, जोड़े ऊपर बैठ हांकस्यूं मैं नारा। अरे झोली मांयनूं काढ्यो बन सोनो परभाती। जोड़े ऊपर बैठ हांकस्यूं मैं नारा। थे करजो आराम, दाबस्यूं पग थारा। अरे थे करजो आराम, दाबस्यूं पग थारा। अरे ठाड़े ऊपर बैठ हांकस्यूं मैं नारा। थे करजो आराम, दाबस्यूं पग थारा। ए थे करजो आराम, दाबस्यूं पग थारा। घड़ी 4 के तड़के थाने पहुंचा दूं अंजार। अरे रे रे रे, पहुंचा दूं अंजार। गाड़ी में बैठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। गाड़ी में बैठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। जोरदार ताली बजा के श्री राधे हरि। अब महाराज ठाकुर जी नरसी जी री गाड़ी ने लेर जियां ही गाड़ी में बैठे, वा गाड़ी तो महाराज हवाई जहाज ने लारो छोड़े। झट गाड़ी महाराज बूढ़ा बैल रे मुंडा रे मायने दांत आई गया और गाड़ी टूटोड़ी नई गाड़ी हो जावे। अब महाराज थोड़ी दूर पहुंचे ने ठाकुर जी कवे, नरसी जी, हमें तो नेचो, हमें तो राजी। बोले, हाँ भाया, हमें तो खूब आनंद है। तो नरसी जी, अब गाड़ी सुधारण री मजदूरी दो। मजूरी रो नाम सुण्यो ने नरसी जी रे तो चेहरा री चमक उतर जावे। नरसी जी कवे, मजदूरी? मजदूरी मारे कने होती तो मैं कांई टूटी गाड़ी में जावता, मैं ही कोई मोटी गाड़ी लेन जावता। मारे कने मजदूरी नहीं है भाया, मारे कने कोई मजदूरी नहीं है। ठाकुर जी कहे, नहीं, मैं थाने पहले ही कह्यो, मैं जात रो खाती हूँ, इरो मतलब मारो धंधो है, अब माने तो मजदूरी देणी पड़ेला। कठे सु भी दो, कियां भी दो, पण माने तो मजदूरी देणी पड़ेला। नरसी जी कवे, भाया, दो चार मोडा ले जा, मोडिया ले जा। ठाकुर जी कवे, मोडिया मारे गांव में घणा ही पड़िया है, माने नहीं ले जावणा। घणा ही मोडिया मारे कने, माने दूजी मजदूरी दो। नरसी जी कवे, तो मारे गाड़ी में तूंबा तूंबी धरोड़ा बे ले जा। ठाकुर जी के नई दो नई, पुराणी नहीं है तो म्हारी घणी पड़ी है। हमें नरसी जी उदास हुई जावे। ठाकुर जी कवे उदास कीकर हो, मने म्हारो नाम सुणा दो और मने कोई मजदूरी नहीं चाहिए। टूटोड़ी गाड़ी भी आज विमान बणी। ये टूटोड़ी गाडूली आज विमान बणी। टूटोड़ी गाड़ी भी आज विमान बणी। ये टूटोड़ी गाडूली आज विमान बणी। नरसी गावे भजन सुणे खुद श्याम धणी। अरे नरसी गावे भजन सुणे और श्याम धणी। सूरिया सारा पीठ थापड़े जीवतो रे मोटियार, अरे रे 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 जीवतो रे मोटियार। गाड़ी में बैठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। घणी दूर से तोड़्यो थारी गाडोली रे लार, अरे रे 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 गाडोली रे लार। गाड़ी में बैठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। गाड़ी में बैठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। बोले बांके बिहारी लाल की, भक्त नरसी जी महाराज की। ठाकुर जी महाराज आधी रात में आवे और सुबह री टेम 4 बजे ही नरसी जी ने अंजार नगर पहुंचा दिया। हमें ठाकुर जी कवे के नरसी, थारो गांव आई गयो, आपरो अंजार नगर हमें आई गयो। अब थे थारे जाओ, मैं म्हारो घरे जाऊं। नरसी जी कवे, भाया, तू कठे जावे? तू जावेला तो म्हारे पुण पावला रो काम कुण करेला? पुण पावला रो काम तो थाने ही करणो पड़ेला। तू जाए तो म्हारी वे नानी बाई री दादी सासू ने नेग रो पइयो कुण देवेला? ठाकुर जी कवे, नरसी जी, हमें तो जावण दो, नेग री टेम आई तो मैं समय माथे आ जाऊंला। नेग री टेम में देर नी लगाऊं। हमें तो रात में आयो, घरवाली ने लारे छोड़न आयो। म्हारो ही परिवार है नरसी जी, अब तो जावण दो, नहीं तो ठा पड़ जावेला। हमें तो जाऊं और पीरू मारो लेरे आऊं। नरसी जी के, भाया जावे तो कोई बात नहीं, थारो घणो घणो धन्यवाद, तू म्हाने अंजार नगर पहुंचा दिया। घणो चोखो मिल्यो। राम राम, राधे कृष्णा। ठाकुर जी महाराज नरसी जी ने आशीर्वाद देन आपरे धाम जावे। बोले कृष्णो खाती भगवान की। थे जाओ, थे कई करो। बोलो। राधा रमण हरि गोविंद बोलो। राधा रमण हरि गोविंद बोलो। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। हे गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। हे राधा रमण हरि गोविंद बोलो। राधा रमण हरि गोविंद बोलो। हे राधा रमण हरि गोविंद बोलो। गोविंद बोलो हरि गोपाल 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 बोलो। राधा रमण हरि गोविंद बोलो। हे राधा रमण हरि गोविंद बोलो। गोविंद। बोले बांके बिहारी लाल की। क्योंकि महाराज चमत्कार ने नमस्कार है, वो तो ठाकुर जी बैठिया, इण वास्ते वा गाड़ी अंजार तक पहुंच पाई। हमें नरसी जी कवे, ओ तो म्हारी नानी बाई रो ससुराल आई गयो। सुबह सुबह री टेम जोशी जी महाराज नरसी जी ने सबसूं पहले देखिया। जोशी जी महाराज दूर सूं देखिया टूटी गाड़ी, बूढ़ा बैल और नरसी जी ने मोटिया रे हाथे। जोशी जी कवे, ओ तो मने नरसी मेहतो लागे, पण बो अठी कीकर आवेला? वीरे तो पत्रिका में इतो मायरो है के आई नी सके। फेर महाराज जोशी जी आगे जान देखे तो कोई और नहीं, बे तो साक्षात नरसी जी महाराज ही था। जोशी जी कवे, मोडो तो आई गयो, हमें लायो काई है? नेड़े जार देखे तो महाराज मोडा ने लाया है और खूब तुम्बा तुम्बी लेन आया। जोशी जी कवे, खुद जैड़ो ही मायरो ले आयो। हमें जोशी जी महाराज कवे, आपां रे तो मौको लाग्यो, हमें जार श्रीरंग जी ने बधाई तो देवां के थारा ब्याई जी आई गया, और बधाई रो नेग रो पइयो तो लेवां। नरसी जी महाराज आई गया, या जार बाने सूचना तो देवां। जोशी जी महाराज दौड़िया दौड़िया श्रीरंग जी रे घरे जावे। जोशी दौड़्यो कोकल्यो गयो सगा रे घेर। ब्याही आया गोर बे मोय बधाई दे। झट नरसी जी को समाचार लेर जोशी जी महाराज श्रीरंग जी रे कने आवे। आन कवे, श्रीरंग जी, ओ श्रीरंग जी, थारा ब्याई जी आई गया, समधी जी आई गया, थारा ब्याई जी मायरो लेन आई गया। श्रीरंग जी कवे, आई गया? इत्तो मायरो लिख्यो, इत्तो माल लिख्यो, इत्ता कपड़ा लत्ता, इत्तो सब कुछ लिख्यो, फेर ही आई गया। जोशी जी कवे, तो महाराज कोई खाली हाथ तो आया नहीं, खूब मायरो लेन आया है, खूब महाराज कपड़ा लत्ता बर्तन खूब ही माल लेन आया है। जोशी जी री बात सुनी श्रीरंग जी सोचे लागे, मोडो मायरे री व्यवस्था करी है। कठे ने कठे तो मोडो मायरे रो जुगाड़ करन ही आयो है। नरसी रो भरोसो कोनी महाराज, नरसी दिखण रो की और है और होणे में की और है। एक तो भगवान रो भगत है, कई ठा कोई मायरे रो जुगाड़, मायरे री व्यवस्था करन आयो है। नहीं तो इतो कागज में मायरो लिख्यो के नरसी तो अठे शकल ही नहीं दिखा सके। पण नरसी आयो इण वास्ते माने लागे के कोई मायरे री व्यवस्था करन ही आयो है। झट महाराज जोशी जी बधाई देवे के थारा ब्याई जी आई गया, माने की तो देवो। श्रीरंग जी राजी हो जावे और प्रसन्न होके श्रीरंग जी एक चांदी रो सिक्को, उण टेम चांदी रा ही चालता, एक चांदी रो सिक्को श्रीरंग जी जोशी जी रे हाथ में देवे ने मुट्ठी बंद करे। हमें कवे के अब बताओ माने के मारो नरसी, मारा समधी जी, मारा ब्याई जी काई काई माल लेन आया है। नरसी मेहता काई काई मायरो लाया है। अब म्हाने सब बताओ, कांई कांई माल लेन आया है, म्हारे तांई कांई लाया, म्हारे परिवार वाळा तांई कांई लाया और म्हारी नानी बाई रे तांई कांई कांई मायरो लेन आया है। अब तो महाराज जोशी जी का, मैं तो कीं लारे नहीं छोड़ूं, जो जो मायरो लाया वो सब पोल खोल देऊं, क्योंकि म्हारे हाथ में चांदी रो सिक्को तो आई गयो, हमें कीं लारे नहीं छोड़ूं। अब जो भी माल म्हारा समधी जी, थारा ब्याई जी लाया, वो सब एक एक माल थाने बताऊंला, नरसी री पोल सब खोल देऊंला। कांई कांई मायरो लेन आया है। और महाराज श्रीरंग जी ने जोशी जी बतावे और कांई बतावे। बेसड़ला री बातां थे तो पूछो ही मती जी। बेसड़ला री बातां थे तो पूछो ही मती। जितरा तो ल्याया छे थारे लागसी जीती राम जी। जितरा तो ल्याया छे थारे लागसी जीती। अरे छोटी मोटी चूपड़ियां री गिणती नहीं जी। ये छोटी मोटी चूपड़ियां री ये गिणती नहीं जी। बड़ा बड़ा चूपा ल्याया ब्यायां के तांई राम जी। ये बड़ा बड़ा चूपा ल्याया ब्यायां के तांई। बड़ी बड़ी तालियों के साथ श्री राधे। जोशी जी महाराज जियां जियां मायरो बतावे कि कांई कांई माल लेन आया है। अब तो महाराज श्रीरंग जी रो तो बीपी बढ़ जावे। श्रीरंग जी कवे, एड़ो माल लेन आया? जोशी जी कवे, हमें तो माल सगळो ही लारे रही गयो। आ तो माल रो सैंपल है, बाकी तो माल तो लारे रही गयो। पोशाकां री जेठ थे तो पूछो ही कांई जी। पोशाकां री जेठ थे तो पूछो ही कांई जी। और बड़ा बड़ा तूबा ल्याया ब्यायां के तांई राम जी। ये बड़ा बड़ा तूबा ल्याया ब्यायां के तांई। 1.25 मण गोपी चंदन ल्याया छे खरो जी। 1.25 मण गोपी चंदन ल्याया छे खरो जी। और सारी तो बस्ती का बैठा तिलक करो राम जी। सारी तो बस्ती रा बैठा तिलक करो हरी। हाँ महाराज, श्रीरंग जी ने जोशी जी कवे के कपड़ा लत्ता तो महाराज एड़ी नवी डिजाइन रा लाया है, एड़ी नवी डिजाइन रा जो थारे पीढ़ी में कदी कोई पहरिया ही नहीं। बर्तन तो महाराज एड़ा जबरा लाया, एड़ा जबरा लाया है जो थारे परिवार में कदी कोई नहीं लाया। अब एड़ो मायरो बतावे महाराज, श्रीरंग जी ने जियां जियां बतावे, श्रीरंग जी रे तो चांदी रे सिक्का रो दुख हो जावे। एड़ो माल नरसी मैं तो लेन आयो है। और महाराज जियां जियां मायरे रो माल बतावे, जोशी जी हमें नरसी जी रो माल सुणे ने जोशी जी री बातां सुण श्रीरंग जी बड़ा दुखी हो जावे। श्रीरंग जी कवे के एड़ो माल लेन आया तो माने मारा पइया पाछो देवो। मैं थाने जो चांदी रो सिक्को दियो वो माने मारो फेर दे दो। इण प्रकार सूं जोशी जी महाराज मायरो बतावे। भगत वत्सल प्रभु सारे सब काज जी। भगत वत्सल प्रभु सारे सभी काज जी। अरे नानी बाई रे मायरा री सांवरिया ने लाज राम जी। नानी बाई रे मायरा री सांवरिया ने लाज, सीताराम जी ने लाज, वेद नारायण हरि, सवरा आओ तो खरी, गोद ले लो तो हरि, हरि। अरे भगत वत्सल प्रभु सारे सब काज जी। भगत वत्सल प्रभु सारे सभी काज जी। अरे नानी बाई रे मायरा री, ठाकुर जी ने लाज राम जी। ठाकुर जी ने लाज, सीताराम जी ने लाज, वेद नारायण हरि, हरि। बोले भक्त वत्सल भगवान की। सांवरिया आप ध्यान सूचना श्रवण करो। या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता। नमस्तस्यै, नमस्तस्यै, नमस्तस्यै नमो नमः। सर्वप्रथम श्री बालकृष्ण लड्डू गोपाल को मेरा प्रणाम। श्री व्यासपीठ पर विराजिता श्री कोमल जी को मेरा नमन। सभी आए हुए श्रोतागण, माता, बहन, भाई, राधा कृष्णा का स्वरूप मानकर मेरा कोटि कोटि प्रणाम। आप नानी बाई को मायरा में जिका जजमान तो कोनी बण्या, परंतु नानी बाई के मायरा को है जिको आनंद तो प्रेम पूर्वक ले रिया हो या कोनी ले रिया? आनंद आवे तो मायरा को। है? देखो, इनमें भी राज हुए। क्यों देखा देखी को राज हो जावे कि मैं कर्यो तो काल ने कल्लो नहीं करे ना कैसे इन मजो कोनी आयो, आनंद कोनी आयो। एक हाथ पे भी है जिका दोनों हाथ उठा लेवे। तो आनंद तो लेणियो ही ले सके, खाली पैसा रुपया धन दौलत है जिको आनंद कोनी आवे, गाड़ी लाड़ी पार्टी में है जिको आनंद कोनी आवे। आनंद एक गाणो है, बे गाणे का बोल है, मुझे मेरी मस्ती कहाँ लेके आई, मुझे मेरी मस्ती कहाँ लेके आई, राधा के सिवाय जहाँ और कुछ नहीं, राधे के सिवाय जहाँ मस्ती कहाँ लेके आई। मस्ती है, कठे भी आ सके है, आनंद है जको लेण आळो कठे भी ले सके है। तो काले मायरा की है जिको तैयारी कर ली होली, लमसम है जिको तैयारी कर ली थे, क्योंकि थांका चेहरा है जिका बता रहे हैं। और काल है मायरो है जिको भरणो है सगळा भायां लोगां ने, और गांव की तरफ सूं है मायरो, आपां जता भी बैठ्या हां, आपणी तरफ है जिको मायरो। तो सगळी माता बहन भाई ज्यादा हूं ज्यादा संख्या में पधार कर और मायरे को यानी भात भरने को आनंद उठाईजो। आपां आपणी संतान को तो मायरो भरां ई हां, नहीं भरस्यां तो लोगां लार जिको भरणो पड़सी। तो साथ साथ है जिको नानी बाई को मायरो आपां ने भरणो है। केवे है नी के देवताओं के आगे नाचणे सूं फल मिल जावे, आनंद मिल जावे है, परंतु आपां खाली संसार के आगे है जिको नाचां हां और कूदां हां। बाजा आळा है जिको आप है जिका बाजा बजावे, आपां ने है जिको नचावे और नचार आपां कनूं है जिको दाम ले जावे, पर आपां है जिको ठुमका लगा देस्यां। परंतु परमात्मा के आगे है जिको आपां कोनी नाचां, क्योंकि आपां ने संकोच शर्म आवे है और पट है जिको पर्दाफाश भी हो जावां। कोई संकोच है, कोई शर्म है, सगळा खूंटी के ऊपर टांग आ जावां बेटे। तो मैं ज्यादा समय कोनी ल्यूं और जिका महान भावां का मैं नाम उच्चारण करूं, बे मंच पर है जिको आकर और दुपट्टा व्यासपीठ सूं और ओढ़ायो जावे है, यानी आशीर्वाद के रूप में है जिको आपने दुपट्टो दियो जावे है। तो श्री रामचंद्र जी छापोला श्री डूंगरगढ़ सूं, श्री रामचंद्र जी छापोला डूंगरगढ़ सूं व्यास जी सूं आशीर्वाद प्रदान। बजरंगलाल जी किरोड़ीवाल, तिलोकचंद जी मारोटिया, केसर जी सोकर, ओंकारमल जी मारोटिया, नागरमल जी छापोला, मुन्नीराम जी छापोला, मुकेश कुमार जी सोकर, मोहनलाल जी छापोला, रणजीत जी मारोटिया, आजो। मघाराम जी लाडूणा, बुद्धाराम जी लाडूणा, हेमराज जी रेवाड़िया, देवेंद्र खुडिया, नानूराम जी छापोला, अमरचंद जी गर्ग, भंवरलाल जी भोबरिया, गोपाल जी छापोला, मुकेश कुमार नाई। जका भी महान भावां का नाम उच्चारण हुयो है, वे व्यासपीठ पर पहुंचे। ज्यादा विलंब नहीं करें। हाँ सा, आओ, बोलो नाम, आजो, आजो। और कल मायरा लमसम 3.25, 3:30 के बीच में नानी बाई का मायरा भरा जाएगा। नानी बाई को चूंदड़ी उढ़ाई जाएगी भाइयों की तरफ से। जतनलाल जी जो चांदवाड़ से पहुंचे हैं, तो नानी बाई को चूंदड़ी उढ़ा करके उनका मान सम्मान दिया जाता है। यानी शादी में भाई बहन के घर पहुंच जाता है तो बहन का मन और हो जाता है, यानी खुशहाली हो जाती है। उसी प्रकार से कल ज्यादा से ज्यादा संख्या में पधार कर और नानी बाई को मायरो है जिको सगळा भायां ने भरणो है। बोलो श्री कृष्ण चंद्र भगवान की। जोर बोलो, अठे व्यास के ताईं आवाज कोनी आवे, ना ऊपर है जिको आवाज कांई पूगी। बोलो बालकृष्ण भगवान की। श्री राधे, श्री राधे, श्री राधे। बोलिए बांके बिहारी लाल की, नरसी जी महाराज की। आज किस किसने एकादशी का व्रत किया है? सबने किया है भाई लोगों में से, बाकी ने सबने द्वादशी की है। हमेशा करते हो या कल हमने कहा था इसलिए किया? हमेशा करते हो। ये माता एकादशी करती है, इतना धर्म करती है, इसीलिए इस दड़ीबा को धार्मिक गांव कहा है। बेचारी माता सारा धर्म कर्म कर लेती है, कथा में देखो तो ज्यादा ही आती है, और कोई पूजा पाठ हो तो ये ज्यादा करती है, और कोई व्रत हो तो ये माताएं, भाई लोग भी करते, ऐसी बात नहीं। कहते ना, भजन और भोजन, ये दो चीज खुद की काम आती है। बोलिए बांके बिहारी लाल की। तो महाराज, हमारे भाई साहब ने, वैसे तो पंडित जी ने सूचना कर ही दी, कल मायरा भरा जाएगा। कल मायरे का तीसरा दिन है, विश्राम का दिन है। आप सभी भाइयों से भी निवेदन रहेगा, कल आप सभी ज्यादा से ज्यादा संख्या में आना। आज प्रचार कर देना कि भैया कल का मायरा है, कल मायरे की कथा का भी विश्राम हो जाएगा और अपने दड़ीबा गांव में बड़े धूमधाम से कल मायरा भरा जाएगा। हाँ, बजा दिया करो ताली भी। और माताएं भी ज्यादा से ज्यादा अपनी बहनों को, अपनी सहेलियों को, सबको, कल ये पंडाल पूरा भर जाए। जो इधर का साइड खाली है वो भी कल पूरा भर जाएगा। ये आपकी जिम्मेदारी है, कल सभी को लेके आना और सबको मायरे में तिलक भी करवाना है। और बड़े जैसे अपनी बेटी का मायरा भरने जाते हैं ना, वैसे प्रेम से कल भगवान की बहन नानी बाई का मायरा हम और आप सभी को भरने का सौभाग्य कल मिलेगा। तो कोई भी इस कार्य में वंचित ना रहे, सभी अपनी अपनी भागीदारी देंगे, सभी अपना अपना सहयोग देंगे। तो आइए, कुछ कथा को और सुन के आज की कथा को एक भजन के बाद यहाँ विश्राम करेंगे। बोलिए बांके बिहारी लाल की। तो महाराज, जोशी जी महाराज अंजार नगर में श्रीरंग जी ने सूचना देवे के थारा ब्याई जी आज पधार गया। और जब माल बतावे, अब तो महाराज माल रो नाम सुणे तो सब जोशी जी और परिवार वाला सब उदास हो जावे के नरसी री वजह सूं म्हारे ई पूरे गांव में बदनामी हो जिसी। नरसी तो मायरो लायो नी, पण नरसी री वजह सूं म्हारी गांव में हासी होवेला। सब कवेला नरसी जी कीरा सगा है, नरसी जी री कीरा संबंधी है। और महाराज ठा पड़ेली कि श्रीरंग जी रा सगा है। बोलिए बांके बिहारी लाल की। आज पुत्रदा एकादशी है। कहते हैं कि आज की जो एकादशी करता है, अगर किसी स्त्री को पुत्र नहीं होता तो इस एकादशी का व्रत करने से भगवान की कृपा से पुत्र की प्राप्ति होती है। इसलिए आज की एकादशी का नाम है पुत्रदा एकादशी। और एकादशी का व्रत वर्तमान में हमारे